अले वय्कःया परिचय दक्व चल्तिगु नां खः मास्साहेब। मास्साहेब धकाः छाय् धाःगु धाःसा 20 वर्ष तक पाटन हाइस्कुलय् वय्कः शिक्षक जुयादिल। अले मास्साहेबयात मास्साहेब धइगु नां तसकं यः नं यः। वय्कलं स्यनादीपिं मन्त्री, सचिव, छु छु जुल, ततःधंपिं जुयावने धुंकल। अले जि थः नं वय्कःया छम्ह शिष्य खः। वय्कः छम्ह कवि खः। नेपाल भाषाय् रोमानीवाद दक्व न्हापां दुथ्यंम्ह कवि धकाः सिद्धिचरण श्रेष्ठं वय्कःया परिचय बियातःगु दु। उथाय् वय्कःया निपु कविता, खलः स्वपुगु कविता हे खः, अय्नं निपु तसकं प्रख्यात। छगू वैद्यको स्वांयात व ब्वं बसन्त मांगि। उथाय्‌पिं कवि लेखकपिंके सारा सिके वय्कः व निपु कविता कण्ठ वः। उकिं व कविता वय्कःया छगू मास्टरपिस। वय्कः छम्ह लेखक नं खः, कविया नाप नापं वय्कलं 10 गू सफू, 10 गुलिं मयाक नेपाल भाषाय् व 11 गुलिं मयाक नेपाली भाषाय् च्वयाः प्रकाशित यानादीगु दु। वय्कः नेपाल भाषा एकेडेमीया संस्थापक व दक्व न्हापांम्ह उपकुलपति। अले नेपाल भाषा परिषदया न्याम्हम्ह अध्यक्ष, खाद्य परिषदया सेक्रेटरी व डाइरेक्टर, त्रिभुवन स्मारक समितिया पूर्व जनरल सेक्रेटरी, नेपाल भाषा विषय समितिया दुजः, 2046 निसें। अले दुजःया हैसियतं जब वय्कः नेपाल भाषा थ्व किसिमं थ्व नेपाल भाषा केन्द्रीय विभाग लिसे सम्बन्धित जुल। जि उथाय् केन्द्रीय विभागया प्रमुख खः। अले थन च्वंगु नेपाल भाषाया अवस्था खँ अवस्थाय् वयात तसकं कन्नाचाइपुगु अवस्था खन। वया अलग्ग भवन मरु, थौंकन्हय् थें थुलिमछि भवन दु, पाटन स्कुलया छेँ नं मखु। अले अन छगू कोठा बियातःगु दु, अन हे क्लास नं कायेगु, अन हे सुं वःसा नापलायेगु, अन हे लाइब्रेरी फुक्क। अज्याःगु अवस्था खँ अवस्थाय् वय्कलं वय्कलं भवनया लागि न्ह्याथें याकनं व्यवस्था यायेमाल धकाः वाः चाय्कादिल। अले दक्व न्हापां जि धाःसा जि सुयातं नं छुं चिज न्हिदाय् साप हे मछाः। तसकं हे मछाः। अले मास्साहेबं नु, झी थ्व भवन दय्केया लागि सुइत सुइत धाः वने नु धाल। दक्व न्हापां वनागु सुइत ज्योति ध्वगंया मनसा मदये धुंकल, वय्कःया न्हापां तःजिम्ह काय् जुयाः वने। थथे पाटन क्याम्पसय् नेपाल भाषा केन्द्रीय विभागया लागि थ्याथ्याःगु दुर्दशा दु। छिसं सहयोग यायेमाल धकाः धयादिल। अले वय्कलं छु धयादिल? थुसी जिं लुम्बिनी चन्दा तये धुन, छिकपिन्त थुकी मखु, आज्ञा धयादिल। आज्ञा धाःसा कि वय्कलं छु धयादिल धाःसा, आज्ञा धयागु दच्छि मानय् जिं हे तये। थ्व भवनया लागि जिं ध्यबा तये। ज्यू कि मज्यू सुन्दर कृष्ण धयादिल। जिं ज्यू धाये मछाः। अकिं जिं छु धया, मिटिङ तये, मिटिङं निर्णय याःसा कायेमाली सर। मिटिङ हे तया, आः सुनानं अज्याःगु चिज जिं मिटिङ हे तइ मखु। ना धाःसा कि ज्यू धकाः काइगु। जिं मिटिङ हे तयेगु बखतय् उथाय् सत्यमोहन जोशी नं रिडर, रत्नध्वज व सत्यमोहन जोशी नं झी नेपाल भाषा केन्द्रीय विभागया दुजःपिं। सदिवं जकिं छ नांगाः ब्यू नं काये मखु धाःसा छ पाकः जुइक, छ पाकः जुइक। अले मिटिङं निर्णय यायेगु ला जुया जुल। माःसा मिटिङं निर्णय यायेगु यात। बियादीसां ज्यू धयाः वय्‌कलं छेरी तल्लाया लागि। अले व छेरी तल्लाया सल्यान शिलान्यास थौंया मू पाहां केदार भक्त माथेमां यानादिल। हजुर। थ्व, हजुर। शिलान्यास 2050 य् दु। अले 2053, 2002, वया निदँ लिपा, 2052। उथाय् उपकुलपति डाक्टर कमलकृष्ण थुकिया उद्घाटन यानादिल छेँ सिधये धुंकाः। थुकिसिमं थ्व छेरी तल्ला सुरु जुल। थ्व छेरी तल्ला दुबलय् जिमित छगू तःधंगु चिजया छगू समस्याया समाधान जू थें। छगू छिंगु अवस्था वल। आः उलिं जक ला मगाः, केन्द्रीय विभाग धाःसां हे। अले उथाय् कमलकृष्ण जिमि किजा उपकुलपति जुयाच्वंबलय् छं मास्साबं ला छेरी तल्ला बियादिल। थ्व छगू रिकर्ड खः त्रिभुवन विश्वविद्यालयया लागि। विश्वविद्यालय अन्तर्गतं विश्वविद्यालयं नं छेँ ब्यूगु मखु कि जनसहभागितां थुगु छेँ दय्केगु ज्या। उकिं थ्व नं छगू रिकर्ड खः। थ्व नं छगू रिकर्ड खः। हाकनं छगू रिकर्ड छु ला धाःसा दक्व अप्वः थ्व परिवार, लापौल परिवारं थुके दक्व अप्वः लगानी यानादी। छेरी तल्ला जक मखु, मेमेगु नं अनेक कथं। अले माजं तयारया लागि सबैस्त जक सज्जान दुःख बियां मज्यू। मास्साबं सुरु यानादिल। थ्व चैन लापौल स्मृति भवन थ्वया नां खः। युनिभर्सिटी छ उपकुलपति जूबलय् छं नं छुं बीमाल। उकिं माजं तल्लाया लागि ध्यबा ब्यु धइबलय् माजं तल्लाया लागि व फर्निचरया लागि 1 लाख। तर उथाय् व थौंकन्हय् यक्व हे पाय् धुंकल। 5 लाख ब्यूबलय् सेकेन्ड तल्ला तयार जुल। अले च्वथ्व तल्ला, च्वथ्व तल्ला यल नगरपालिकां उथाय् मू पाहां झी थुगुसी नं त्यानादीम्ह कृष्ण गोपाल श्रेष्ठ। उथाय् राज्यमन्त्री खः वा पूर्व राज्यमन्त्री। वय्‌कःया सिफारिसय् नगरपालिकां दय्‌काबिल। आः झी नेवाःतय् छेँ धायेबलय् दकलय् माजं तल्ला, अले मखु दकलय् छेरी, अले माजं, अले च्वत। च्वत तल्ला नगरपालिकां दय्‌काबिल। आः बैगः तल्ला व दय्। उथाय् प्रेम शान्ति तुलाधर कन्या प्रमुख, वय्‌कःया अनुरोधय् इरा मास्साबया म्ह्याय्‌पिं कलिनी इरा व डाक्टर गौरी निम्हय्‌सिनं का जिमिसं तयाबी धाल। थ्व हे बुइगः तल्ला वय्‌कःपिनिगु उदारताया प्रतीक खः। अन मास्साब संस्थापकया हैसियतं वय्‌कलं थ्व नेपाल भाषा केन्द्रीय विभागया लागि जक मखु, मेमेगु नं अनेक यानादीगु दु। दकलय् न्हापां दकलय् अप्वः ला थ्व नं रिकर्ड हे खः कि वय्‌कलं दकलय् अप्वः चन्दा अथवा दान दातव्य थनया लागि हे याना परिवारं यानादीगु दु। लाकौर पुरस्कार 2039 निसें सुरु यानादिल। अनं लिपा चैन लाकौर पुरस्कार। वय्कःपिनि छगू भावना छु लय् धाःसा समाजय् मिस्त लिपा लानाच्वंगुलिं मिस्त थकायेमाः। अकिं नेपाल भाषा केन्द्रीय विभागं नं मिस्तय् लागि वय्कःपिन्सं विभिन्न पुरस्कार तयादिल। 38 सालय् चैन लाकौर पुरस्कार तयादिल, स्थापना यानादिल। 67 सालय् थ्व चैन लाकौर पुरस्कार फर्स्ट जूम्हय्त, अले मिस्त मध्ये सेकेन्ड जूम्हय्त 67 सालय् तारा लाकौर, व 67 सालय् रजनी लाकौर थर्ड जूम्हय्त। उलि जक नं मखु, तामाङ मंकाःतय् सम्पूर्ण सफू पुस्तकालयया लागि चन्दा स्वरूप सम्पूर्ण पुस्तकालय बियादिल, दराज दय्का बियादिल। वय्कः छम्ह तःधंम्ह दाता खः। वय्कलं थ्व केन्द्रीय विभागया लागि जक मखु, नेपाल भाषा एकेडेमीया लागि 3 लाख दां सिड मनी कथं तयादिल। अले व एकेडेमीया वय्कः संस्थापक व दकलय् न्हापांम्ह चान्सलर, कुलपति नं खः। नेपाल साहित्य सम्मेलनया लागि 2 लाख दां तयादिल। वय्कः प्रकाशकया हैसियतय् नेपाल भाषाया लागि दकलय् न्हापांगु थ्व गेस्ट जूगु कोष माल धयागु वाः चाय्काः बःचाधंगु खँग्वः धुकू, सम्पादक सत्यमोहन जोशी, 2044 साल। अनं नेपाल भाषा व थ्वया विभागीय गोष्ठी थन तःजिक छगू उथाय् पत्रपत्रिकां नं च्वःगु दु, ऐतिहासिक विवाद गोष्ठी धकाः नेपाल भाषाया। व गोष्ठी हो। व गोष्ठी प्रस्तुत जूगु विभिन्न ज्याझ्वःत मुनाः नेपाल भाषा साहित्य व थ्वया विभागीय गोष्ठी नामं उकिया सम्पादक प्रेम शान्ति तुलाधर 2046 य् व नं उकिया प्रकाशन नं मास्साहेबं यानादीगु खः। सम्पादक प्रेम शान्ति तुलाधर। अन नेपाल भाषाया भाषा वैज्ञानिक व्याकरण, नेपाल भाषा व्याकरण दत, तर लिङ्ग्विस्टिक व्याकरण छगू आधुनिक भाषायात कयाः लिङ्ग्विस्टिक व्याकरण मदुनि तसकं ग्वाकादिल। अले व भाषा वैज्ञानिक व्याकरण वय्कलं प्रकाशित यानादिल 2039 सालय्। अनं न्हू बाखं पुचःया बाखंत प्रेम शान्ति तुलाधरं तयादीगु व सफू नं व लाकौल पिसना धयागु लाकौल मास्साहेबं प्रकाशनं प्रकाशित जुल। अन पुनर्प्रकाशन धकाः पुलां पुलांगु तसकं ज्याखेल दुगु सफूत। महाकवि सिद्धिदासया सनातन धर्म, महाकवि सिद्धिदासया सदन हृदयाभरण, बुद्ध धर्म व नेपाल भाषा, न्हापा उकिया नां बुद्ध धर्म जक खः। अले नेपाल भाषा नं व पत्रिकाय् दुथ्याकेगु व नां हिलेगु नं वय्कलं प्रस्ताव तयादीगु। धर्मादित्य धर्माचार्य उथाय् सम्पादक, उबलय्निसें वय्कःया सुझाव कथं बुद्ध धर्म जक मखु, अले उकिया नां नं बुद्ध धर्म नेपाल भाषा पत्रिका नं जुल। अले उथाय् उकी ततःधंपिं उथाय्‌पिं दक्व देशया साहित्यकारपिनिगु साहित्यिक रचनात नं दुथ्यात। वय्कः सम्माननीय व्यक्ति, 63 पत्ता चतुर्थ श्रेणी 2016 कयादिल। भाषा जवाः 2020, नेपाल भाषा शिरोमणि 2054, अले विभिन्न संस्थां जिं स्वयेबलय् निगू संस्थां नं मयादी, थाय्‌थासय् वय्कःयात हनेगु। धायेमाल धाःसा साहित्यकार मध्ये आः तक हे दुने दक्वय् अप्वः ताःम्वाःम्ह वय्कः बैकुण्ठ प्रसाद लाखो खः। वय्कःया जन्म 2007 माघ 19 गते जुल। अले, सरी, वय्कः निधन जू। वय्कःया जन्म 1963 वैशाख 5 गते। अन धायेबलय् 110 दँ व 14 न्हु। धायेबलय् 106 दँ तक वय्कः म्वानादिल। म्वाना द्वःछि नेपाल भाषा केन्द्रीय विभाग, नेपाल भाषा, नेपाल राष्ट्र, नेपाल समाजया लागि वय्कलं तःधंगु देन याना बियादिल। थ्व नेपाल भाषा केन्द्रीय विभाग थ्व चैन लाखो स्मृति भवन वय्कःया प्रसाद खः, वय्कःया परिवारया प्रसाद खः। सुभाय्।